जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब चैनल खुशी देवांगन मा। संगवारी हो, सबसे पहले बड़े मन ला प्रणाम हे और छोटे मन ला खूब सारा प्यार हे संगवारी हो। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप सब स्वस्थ हो और मस्त हो। हम मन भी स्वस्थ हन और मस्त हन संगवारी हो। और संगवारी हो, आज हे करू भात, है ना। तो संगवारी हो, करू भात के दिन सब बहिनी मन ह जाथे तीजा। तो आप सबो बहिनी मन ला तीजा के खूब सारा बधाई हो संगवारी हो, है ना। और करू भात के भी संगरा में बधाई हो। तो संगवारी हो, देखो, मैं ह अभी जात हूँ अपन भाई के घर तीजा, तो मोर एक बैग सामान लेके जात हूँ बड़े वाला में, ये देख सकते हो। बाकी के ही सामान एमे ज्यादा हावे, मोर तो नहीं है ज्यादा, है ना। तो संगवारी हो, बाकी ला भी देख सकते हो, बाकी तैयार हो गए हे, मैं भी तैयार हो गए हूँ। सब झन जाए बर आ गए, किचिर किचिर करत हे संगवारी हो, ये दे, है ना। हंसा हंसा करे, हंसा हंसा करे, हंसा हंसा करे। तो संगवारी हो, हमन हा निकलत हन, चलो टाटा कर दे, बाकी मिलहूँ अपन मामा घर में, बोल चल। हाँ। तो संगवारी हो, आज अपन वीडियो में कंटिन्यू बन रहो। अभी हमन हा निकलत हन तीजा जाए के लिए, है ना। और संगवारी हो, आज वीडियो आप मन ला पूरा देखो और अच्छा लगी तो लाइक करो, कमेंट करो, शेयर भी कर दो। और संगवारी हो, जे मन हमर चैनल में पहली बार हो, मन हमर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहू। तो चलो चलथन हमन हा बाकी के मामा के घर। हाँ। तो संगवारी हो, हमन हा अभी तीजा जाए के लिए निकल गए हन, ये दे देख सकते हो आप मन ला। और हमन हा अभी फल वल ले लेथन, ऐसे करके रुके हन संगवारी हो। तो अभी हमन हा पहुँचे हन संगवारी हो, देख सकते हो, ये हरे गुंडरदेही, बालोद के पास जो गुंडरदेही है, वही वाला गाँव। तो संगवारी हो, अभी देख सकते हो, हमन हा फल वगैरह लेथन, काबर के पाखी ला जब बहुत दिन के लिए गाँव जाथन तो खाना वाना भी खिलाना पड़थे ना, तो फल के प्यूरी खिलाना है करके हमन ह ले बर रुके रहेन संगवारी हो। ओकर बाद में देख सकथो संगवारी हो, हमन ह जस्ट पहुँच गए हन अभी हमर भाई के घर, है ना। तो संगवारी हो, हमन कौन से गाँव में आए हुए हन, देख सकथो मोर बहिनी ला एकदम खुश हो गए हे। लेकिन अभी घर में कोई नहीं रहिस हे संगवारी हो, जस्ट आ हन तो सबो झन ह अपन अपन काम के लिए बाहर गए रहिस हे, बहुत देर ले अगोरत रहेन, कैसे नहीं आत हे ऐसे करके। तो संगवारी हो, देख सकथो, पाखी ह आते ही एकर लिए एकर मामा मन ह संगवारी हो मस्त दू ठन खिलौना लेके, दू तीन ठन बहुत सारा खिलौना लेके रखे हे, छोटे से लइका आने वाला है तो ऐसे करके ऑटो हे, बंदर भालू के टेडी बियर हे छोटे छोटे, ऐसे वैसे खिलौना लेके रखे हुए हे। और ये हरे संगवारी हो बड़े वाले भाई मोर, है ना, जेकर साथ देवांगन जी बातचीत करत हे। और संगवारी हो, जैसे ही हमन आए हैं ना, तो देख सकथो भाई के रूम में सुंदर से चित्र लगे रहिस हे, तो देख सकथो यहाँ पेंसिल से बनाए वाले, हाथ से ही बनाए वाले फोटो हरे संगवारी हो, जो कितना सुंदर लगत हे, है ना। यही साल आप मन ह वीडियो में देखे रहे हो भाई भाभी के और ये वाले नोनी के और दमांद बाबू के शादी होए रहिस हे, तो ओकरे फोटो ला एक झन भैया ह स्केच बना के सेंड, मतलब भेजे रहिस हे संगवारी हो, है ना, शादी में दे रहिस हे, देख सकथो गिफ्ट के तौर पे। तो ये हरे नोनी संगवारी हो, देख सकथो मोर बहिनी छोटे वाले छाया। और यहाँ पे बैठे हुए हे दादाजी और नोनी ह सो गए संगवारी हो, है ना। नोनी ह सो गए हे तो हमन ह जात हन संगवारी हो सबो झन मिल के करू भात खाए बर। और आज मैं ह करू भात जो खाए बर जात हो ना, वो वाले करू भात ला खाए के नाम से बहुते ज़्यादा खुश रहे हो संगवारी हो। ऐसने वाला घरों घर जा जा के सबो झन खाथे, लेकिन संगवारी हो हमन ह आज पूरा गांव भर के मिल के एके साथ खाना है, मतलब करू भात खाना है करके पूरा गांव भर के महिला मन सकला गे हन। देख सकथो गांव के पंचायत के तरफ से ये प्रोग्राम ला रखे जाथे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। तो पंचायत के तरफ से ही पूरा गांव के बहिनी मन बर जितना भी तिजियारी रथे ना, सबो झन बर एके जगह खाना बनथे संगवारी हो, है ना। करू भात में करेला के सब्जी रथे, देख सकथो हमन ला मिलत हे बूंदी। नोनी बहुत खुश हो गे बूंदी मिल के करके, और मैं भी बहुत खुश हो गया हूँ। और ये तरफ देख सकथो संगवारी हो, जेमन पहिलीच के आए, ओमन ह खाना खाए के भी तैयारी कर, मतलब चालू हो चुके हे, है ना। और हमर मन के पोरसाना तो बाकी ही, अभी हमन ह थोड़ा बाद में आहन। ऐसे ऐसे करके सब लाइन से आवत जाथे संगवारी हो। तो देख सकथो ये तरफ पूरा बहिनी मन ह गांव घर के मन लाइन से पूरा बैठे हुए हे। अब जितना भी दिखत हे सब तिजहारिन ही हरे, मतलब जो दीदी हो सकथे और फूफू हो सकथे, है ना। देख सकथो तो सब तिजहारिन मन ह यहाँ पे आए हुए खाना खाए बर संगवारी हो। और यहाँ पे एक ऐसे जगह भी है जहाँ पे जैसे स्कूल के टाइम में दूर दूर के पारा के पड़ोस के सब संगवारी रहथे संगवारी हो। तो आज के दिन तीजा में सब झन आए रहथे ना, तो करू भात खाए के बहाना सब झन ह मिल भी जाथे संगवारी हो, है ना। तो बहुत ज़्यादा मज़ा भी आथे यहाँ पे। तो देख सकथो हमन ला भी भात पोरसाथे। तो संगवारी हो, मैं ह तो मतलब यहाँ तीजा में ह पहली बार आहूँ संगवारी हो, है ना। हर साल आप मन देखत रहे हो, दुरुग जात रहे हो मैं ह अपन माँ के घर में तीजा, लेकिन अभी मैं ह आए हुए हूँ संगवारी हो। ये हरे चारभाठा, गुंडरदेही के साइड में, बालोद वाले गुंडरदेही के साइड में जो चारभाटा हावे, वहीं पे मैं हा तीजा आए हुए हूँ संगवारी हो। देख सकते हो, ये हरे माँ, है ना। और संगवारी हो, सबो झन लाइन से खाना खाए बर बैठे हुए हैं ना। देख सकते हो कौन कौन सब्जी परोसाए हुए, एक तरफ करेला चना है और एक तरफ खट्टा तो बनथे ही, तो कुम्हड़ा बने हुए संगवारी हो, है ना। और आप मन ला पता ही होही, मांदी के जो खाना रथे संगवारी हो, वो बहुत ज़्यादा टेस्टी रथे। तो संगवारी हो, मैं हा 3-4 साल बाद मांदी के खाना में गे हूँ खाए बर, तो बहुत ही ज़्यादा मज़ा आ गे रहिस हे संगवारी हो। ओकर बाद अचानक से देख सकथो संगवारी हो, लाइन गोल हो गे ना, तो लाइन गोल हो गे संगवारी हो, तो अंधेला में का किया जाए। तो यहाँ पे भी हमर गांव वाले भैया जो हावे ना, जितना भी जुगाड़ करके देख सकथो, पूरा लाइट के इंतजाम कर डालिस हे। तुरंत पूरा चारों तरफ ट्रैक्टर के लाइट ला जलाइस हे संगवारी हो। देख सकथो, सब मुड़ा में ट्रैक्टर रखाए हुए हे, आगे पीछे तीनों दिशा में, है ना। ये देख सकथो, यहू तरफ दिखत हे, तीन दिशा में पूरा ट्रैक्टर रखाए हुए हे और यही पार भी दिखत हे। और बीच बीच में जहाँ पे अंधेला पड़त हे, वहाँ पे बाइक ला भी रखे हुए हे, ओकरो लाइट से खाना खा सकही करके। यहाँ पे दाई मन ला देख सकथो, बैठ के अपन पारी आए के इंतजार में बैठे हे संगवारी हो। एक खेप उसलही, तब हमन बैठबो खाए बर, ऐसे करके, है ना। और संगवारी हो, जेमन पहली आथे, ओमन पहली खाथे, जेमन बाद में आथे, तेमन बाद में संगवारी हो, है ना। तो देख सकथो, हमन पहली आहन, हमर मन के पारी अभी चलत हे। अउ बाकी दादी मन हा बैठे हुए, फूफू मन हा बैठे हुए संगवारी हो। ओकर बाद खाना खाए के बाद जस्ट मैं घर आते ही इतना ज़्यादा खुश रहे हूँ कि जाते ही सब झन ला बताए लग गए हूँ, यहाँ गेन ऐसे ऐसे मज़ा आइस ऐसे करके दादा ल बताए हूँ। यहाँ पे देख सकथो, पाखी के छोटे वाले मामा हे रेवा भैया और बड़े भैया हे और एती पाखी के पापा हे। तो ये मन तो नहीं देखिस हे संगवारी हो, हमन गे हन तो का का करे हन तेला। तो आते साथ में सबो झन ला बताए ला लग गे रहे हूँ। गे हन तो बूंदी मिलिस हे, सबो झन मिल के खाना खात रहे हन। ओकर बाद अचानक लाइट गोल हो गे, तहन पूरा ट्रैक्टर के अंजोर में खाना खान संगवारी हो, ऐसे करके सबो झन ला बतात रहे हूँ संगवारी हो, देख सकथो। और ओकर बाद यहाँ पे दादा बैठे हुए हे, वो दादा भी सबके हाल चाल लेवत हे। और हमर दादा संगवारी हो इतना अच्छा स्वभाव के हे ना कि का बताऊँ। छोटे छोटे बात के भारी फिकर रथे, खाना खायो कि नहीं खायो, कैसे होइस तुहर मन के यहाँ, मतलब लाइट गोल हो गे रहिस या बने खाओ नहीं, ऐसे करके पूछे बर। तो देख सकथो, सबो झन मिल के हमन बैठ के बातचीत करत हन संगवारी हो। पाखी ला लेके मैं बैठे हुए हूँ और पाखी भी बहुत खुश हे संगवारी हो। देख सकथो कतना यहाँ तो संगवारी हो, जब हमन भिलाई में रथन ना, तो पाखी के पापा अउ मैं बस रथन दोनों झन, लेकिन जब तीजा आहन ना यहाँ पे, तो यहाँ पे पाखी के साथ खेले के लिए बहुत सारा आदमी मिल गए हे। पाखी के दो झन मामा हे, ओकर नाना नानी हे, अउ बड़े वाला नाना हे, मतलब जो दादा हे वो, है ना, और पाखी के मौसी हे जो छाया नोनी, और मैं भी हूँ। तो ऐसे करके पूरा घर पूरा चहल पहल करत हे संगवारी हो। अउ अभी तो हमन अतनी झन हन, ओकर बाद एक दिन बाद बुआ मन भी आने वाला है, तो पाखी के साथ खेले के लिए बहुत सारा आदमी पूरा हो जाही, ओकर कारण बहुत ज़्यादा खुश भी है पाखी ह संगवारी हो। और मैं ह संगवारी हो काली उपवास रहना है करके देख सकथो मेहंदी लगात हूँ। और जो मेहंदी लगात हे वो हरे छाया नोनी, मोर छोटे वाले बहिनी। और मैं मेहंदी लगात हूँ त पाखी ला ओकर मामा ह खिलावत हे। देख सकथो ओकर खिलाए के तरीका बड़ा अजीब हे, मस्त मुंडी में पात हे, एती ओती घुमात हे। वो उसने पाखी बहुत ज़्यादा खुश भी रथे, झूलना झूलत हूँ ऐसे कर करके सोच सोच के भारी खुश रथे पाखी ह। देख सकथो संगवारी हो। और ओकर बाद संगवारी हो हमन ह रात्रि कार्यक्रम में आ गे हन, जहाँ पूरा तिजहारिन बहिनी मन के खेल होने वाला है ना। तो ये खेल तो इतना ज़्यादा मज़ेदार है संगवारी हो कि एकर वीडियो ला मैं ह कल ही डाल पाहूँ। हर एक झन के कौन कौन कामे कामे भाग ले हे, कैसे कैसे खेलत हे, देख सकथो एक नज़ारा में थोड़ा से डाले हुए हूँ। एकर पूरा वीडियो ला मैं ह कल डालहूँ संगवारी हो। आप मन कल की वीडियो ला जरूर देखो, मज़ा भी लूहू। तो मिलथन आप मन से कल संगवारी हो, है ना। आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके बताहू, अउ एक लाइक तो जरूर कर दे रहू। तो मिलथन आप मन से कल खेल वाले वीडियो में, है ना। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखू। बाय बाय, टाटा, राम राम।